रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सर्व श्रोता ने, सब मेहमानां ने घणा घणा राम राम दोस्तों, नोन प्रणाम, जय माताजी री। और आज काफी दिनां चैनल रे माथे आया दोस्तों, लगभग 13, 14, 15 दिन वेगा। और आप सब श्रोता ने भी इण चीज रो ध्यान है दोस्तों के रावजी 15 दिन रो बीच कदी चैनल माथे नी दिया करे, पण घरेलू ऐसो ही काम होगो। और म्हारे दो बच्चा है, हरीश बड़ो है, तिलोक छोटो है। उणी मम्मी रे हार्ट रो ऑपरेशन हुयो दोस्तों, जोधपुर एम्स हॉस्पिटल रे मायने। इणे वास्ते 15 दिन अस्पताल रे मायने हो मैं, ऑपरेशन हुयो, काल ही छुट्टी मिली, घरे आया दोस्तों, राते 8-9 बजिया घरे पहुंचिया। आज अब आपरी सेवा रे मायने मैं बढ़िया ज्ञान री कहानी बात है जिको सुणाऊं। आप सब श्रोता रो और आप सब प्रेमियां रो आशीर्वाद बूढ़ियां री पुण्य ही काम आई दोस्तों। बहुत ही अच्छो ऑपरेशन हुयो, सफल ऑपरेशन हुयो। और अब एकदम हरीश री मम्मी है जो एकदम तैयार है, घरे लिया जा राते। और सब आप सब भाई सेणां री दुआ और प्रेम और आशीर्वाद रो इज फल है दोस्तों। और बहुत भारी ऑपरेशन हो हार्ट रो, आप सब री कृपा हूँ सफल हुयो। तो आज आपने ऐसी बात सुणावां दोस्तों कि काले ही गोगा नम। गोगा दो आया करे दोस्तों भादवे रे मायने, एक तो अंधेरे पख रे मायने आया करे नम रो गोगो, एक आवे चानणे पख रे मायने, क्योंकि हर महीने रा दो पखवाड़ा वे 15-15 दिन रा। जणा एक ने आपां शुद्ध पख बोलां, एक ने बद पख बोलां। और हिंदी रे मायने है जको कृष्ण पक्ष और शुक्ल पक्ष किया करे। तो महीनो लागे उण टेम रे मायने पहला कृष्ण पक्ष वे, कृष्ण पक्ष रो जको नम रो गोगो आवे, उण दिन गोगा जी महाराज री पूजा वे। पाछो 15 दिनां बाद रे मायने शुक्ल पक्ष रो जको काले गयो आपणे, जको लगभग देख लो आपके काले ही तारीख 12/9/2024। तो चानणो गोगो वे जकनी पूजा हुया करे केसरिया कंवर जी री। अरे। तो हर गांव गांव रे मायने विकजी स्थान है, एड़ो कोई गांव नी है आपणे। अरे। मारवाड़ ऊं ले परा। अरे। और सब जगह बूढ़िया बतावे कि भाई हर गांव गांव खेजड़ी है, हर गांव गांव ही गोगो है। अच्छा। और खेजड़ी रे हेठी ज गोगा जी महाराज रो स्थान हुया करे। अरे। और सब गांव बस्ती रा है जको आपने को नम रे दिन गोगे जी रे स्थान माथे जावे। अरे। नारियल प्रसादी चढ़ाई गोगो जी महाराज ने मनावे। अरे। पूरी दुनिया गोगो जी महाराज ने पूजे और देश हूँ ले परान विदेश तक विकास की पूजा वे। अच्छा। आज अपने श्रोता ने बहुत ही बढ़िया ऐतिहासिक और बहुत ही बढ़िया ज्ञान री बात सुणावां। अरे। सब श्रोता रा आज 15 दिनों आपां चैनल माथे हाजिर हुया हां। अरे। एड़ी बात सुणावां जको सुणनो सब श्रोता एकदम ज्ञान में मगन हो जावे। अच्छा। और केवे भाई वाकई में 15 दिनों चैनल माथे आया तो राव जी बात बहुत तकड़ी सुणाई। अब आपने लारली लेट निकालने वास्ते दोस्तों डेली बात देऊंला मैं हर रोज चैनल माथे, आप सुणनी मत भूलजो। अच्छा। तो विकास जी, हर गांव में गोगो जी महाराज री पूजा वे। अरे। भादवे रे मायने अंधारो और चानणो दो गोगा आया करे। अरे। और पहला अंधेरो गोगो आवे, बिण मायने गोगो जी महाराज री खुद री पाठ पूजा वे। अरे। चानणा पख रे मायने है जको केसरिया कंवर जी री पूजा वे। अरे। और बहुत बड़ो स्थान है गोगो जी महाराज रो। अरे। जो जन्म स्थान तो चूरू जिले में ददरेवो गांव ही है। अरे। जठे बाजे शीश मेड़ी। अरे। जिण जागा वीर गति में लड़ता लड़ता बारो शीश है जको उण जागा काम आया युद्ध रे मायने। अरे। तो शीश मेड़ी री पूजा वे, वठे भी बहुत बड़ो ददरेवा रे मायने जन्म स्थान में भी मेळो लागे। अरे। और युद्ध लड़ता लड़ता जहां धड़ गोगो जी महाराज री जिण जागा गिरी। अरे। जको आएगो भादरा रे खने आपने को रेलवे लेन है। अरे। और भादरा हूँ आगे जावे जणा आवे गोगा मेड़ी। अरे। गोगा मेड़ी रे मायने बहुत ही बड़ो तो गोरख मालिया गुरु गोरखनाथ जी महाराज रो स्थान है। अरे। क्योंकि गोरखनाथ जी महाराज गोगो जी महाराज रे गुरु हा। अरे। और गोगो जी रे नाम रे माथे ज बा मेड़ी गांव बसियोड़ो है, जिने केवे गोगा मेड़ी। अरे। गोगा मेड़ी रे मायने बहुत बड़ो गोगो जी महाराज री पूजा वे। अरे। और हिंदू, मुस्लिम, सिख, तीन समाज बहुत बड़ा बड़ा संप्रदाय है जको गोगो जी महाराज री पूजा करे। अरे। आ नी है कि भाई आपां खाली एक सनातन धर्म ने मानण आळे ज गोगो जी महाराज री पूजा करां। अरे। गोगो जी महाराज ने सिख धर्म रे मायने काफी जना माने पूजे। अरे। और मुसलमान भी पूजे। अरे। और हिंदू भी पूजे। अरे। और कई जहार वीर केवे, कई गोगोजी महाराज केवे, कई गोगा पीर केवे। अरे। और दो पुजारी, ऐसी किंवदंती में बतावे कि भाई दो पुजारी वे गोगोजी महाराज रा। अरे। निज मिंदर रे मायने, गोगा मेड़ी रे मायने मुस्लिम धर्म में भी पुजारी है। अरे। हिंदू धर्म में भी पुजारी है। अरे। तो पीर शब्द क्यों लागो गोगोजी महाराज रे? अरे। गोगोजी महाराज किना अवतारी है, कीकर अवतार हुयो, की साल समत रे मायने हुयो, किण बादशाह रे हाथे युद्ध हुयो। अरे। आज आ पूरी ऐतिहासिक बात मांडन ज्ञान री आपने सुणावां, बड़े ध्यान सुणजो। अरे। नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। हाँ। और कमेंट करन जरूर बताजो बात केड़ी लागी। अरे। और दोस्तों, घर रे मायनू हरीश री मम्मी रे ऑपरेशन होयोड़ो, राती में घरे आया, आप सबने ध्यान ही है, इन वास्ते जानन राव जी रे वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक करजो, ज्यादा हूँ ज्यादा शेयर करजो, कि आप लोगों को मैं और कुछ नहीं चाहवां, सिर्फ आपने तो लागे 1 सेकंड लाइक और शेयर करना में, कमेंट करना में, म्हाने भी इनूं बहुत फायदो मिले, बहुत मोटिवेशन मिले और वीडियो ज्यादा लोगों तक पहुंचे। तो अब शुरू करां बात, आपरो ज्यादा समय खराब नी करां। 15 दिन आया चैनल माथे, इन वास्ते पहला आपने बात रो है जेकी भूमिका बताई दी और अब आपने बढ़िया मांडन बात सुणावां। और एक आप श्रोताओं सबां ने हाथ जोड़ निवेदन है दोस्तों, संसार में बड़ा बड़ा इतिहासकार और बड़ा बड़ा जानकार विराजमान है विक जी। अरे सा। तो सब इतिहासकारां रो एक मत नी हुया करे, सब जानकारियां रो एक मत नी हुया करे, कुछ बीं में फेर बदल भी, कहने में भी फेर बदल हो जावे। हाँ। और इन वास्ते किसी भी प्रकार की त्रुटि वे तो आप जरूर, मैं आ नी कहवां कि म्हां कह दी जकी परफेक्ट है। अरे। क्योंकि कुछ भूल सूल भी हो जावे। हाँ। तो आप कमेंट रे जरिए म्हाने बताई दीजो कि भाई राव जी इन मायने आ भूल चूक हुई है। हाँ सा। और जैसी म्हाने सुणियोड़ी है, जैसी म्हाने इतिहास में पढ़ियोड़ी है, जेड़ी मैं भी सुणावां। अरे। और भूल चूक तो केड़ो केड़ो हो जावे। अरे सा। तो विकास जी, जिण समय रे मायने और कवि लोग कह्यो है। अरे। कि ददरेवा रे माथे चौहान वंश री राजधानी। अरे। और अलग अलग पिताजी रा नाम है, जकां ने नाम रे मायने कई तो इतिहास में लिख दिया जेवर सिंह। अरे। हालांकि 1000 वर्ष पहली सिंह री पदवी नी ही। अरे। ठीक है नी? और अलग अलग नाम, पण अपणे मारवाड़ी भाषा रे मायने शब्द बणावां नी। अरे। जणा बतावे भाई जीवराज जी। अरे। राजा जीवराज जी हा। अरे। ददरेवा माथे चौहान वंश रो राज हो। अरे। और दो ही विकास जी राणियां ही। अरे। दो ही राणियां ही आपने कूं तो बड़ी राणी ही जिणो नाम तो हो बाछल। अरे। और छोटी राणी ही जिणो नाम हो आछल। अरे। आछल और बाछल दो राणियां ही राजा जीवराज जी रे। अरे। ददरेवा माथे राज हो। अरे। तो ऐसे तो चौहान वंश रे मायने बहुत बड़ा बड़ा सूरवीर और बड़ा बड़ा योद्धा हुया। अरे। और लोक देवता भी चौहान वंश रे मायने खूब हुया। अरे। पण प्रसिद्ध रे मायने आपने बतावां के भाई गोगोजी महाराज। अरे। और पीपोजी महाराज भी चौहान वंश रे मायने हुया। अरे। और भी बड़ा बड़ा महापुरुष हुया आपने कूं। अरे। तो उण टेम रे मायने विकास जी राज करे। अरे। और बैठा एक एक घड़ी लाख लाख री काढ़े। अरे। तो बड़ी राणी हा बाछल, ज्यारे बतावे के गोगोजी महाराज रो जन्म हुयो। अरे। गोगोजी महाराज रो जन्म हुयो तो जन्म रे बारे रे मायने कई बातां बतावे। अरे। के भाई कई शेष नाग रो अवतार बतावे। अरे। गोगोजी महाराज रो। अरे। कई बतावे भाई शेष नाग रो अवतार है। अरे। और कई किंवदंती रे मायने बतावे कि जो राजा परीक्षित रो पुत्र हो जलमेजो। अरे। और सर्प यज्ञ कराया। अरे। और नागां री कुड़ी ने खत्म करने रो विचार करियो। अरे। जणा बतावे कि जिण टेम में राजा जलमेजे री मृत्यु हुई। अरे। उण मृत्यु रे हाथे के सर्प हा जको बहुत ही बड़ा बड़ा विधिवान हा। अरे। कई चीजां रो जानकार हा जको वे उणी आत्मा ने आपरे वश में करके पताल लोक लेगा। अरे। और उण जगह बतावे कि गुरु गोरखनाथ जी महाराज बठूं गूगल रे मायने आत्मा ने ले परा और पृथ्वी लोक माथे पताल लोक लाया। अरे। और लाया और वही आत्मा गुरु गोरखनाथ जी महाराज रे वचनों और राजा जीवराज जी रे घरे माता बाछल दे रे गर्भ से के भाई गोगोजी महाराज रे रूप रे मायने अवतार हुयो। अरे। अब अवतार हुयो तो राजपाट करे बैठा, आनंद मंगल करे, एक एक घड़ी लाख लाख री काढ़े। अरे सा। और उण टेम रे मायने बादशाह मोहम्मद गजनवी रो बहुत ही बड़ो आतंक हो जी। अरे सा। और कई बार आपणे को हिंदुस्तान रे माथे अटैक करियो। अरे। और कई बार बड़ा बड़ा युद्ध आपणे को हुया। अरे। तो बड़ी राणी रा पुत्र गोगोजी महाराज। अरे। और छोटी राणी रा जको पुत्र हा। अरे। आछल रा, जांरे बतावे के दो पुत्र हुया। अरे। जांरो नाम हो विक जी अर्जन और सर्जन। अरे। अर्जन और सर्जन हा जणा राज रो बंटवारो हुयो। अरे। जणा बतावे के भाई सांभर है जको ई ददरेवा रे नीचे ही आवती। अरे। जणा कियो भाई राज रो बंट कर लां। अरे। और ददरेवा रे माथे बड़ी राणी बाछलदे जी देखन बोल्यो, भाई म्हारो पुत्र राज करी। अरे। और छोटी राणी ने कह्यो, थे थारा पुत्र अर्जन और सर्जन ने ले परा सांभर जाता रो। अरे। बो ई अपणो ही राज है। अरे। और राज करो काजवो। जण छोटा हा जिते तो कीं मामलो बणियो को नहीं। और बैठा रिया, टाइम पास विक जी करता रिया, जिण टाइम में अर्जन सर्जन बड़ा हुया। अरे। और जाई परा अर गोगा जी ने देख ने बोलिया, सा आपरे माता जी ने हाथे लेगा। अरे। और कियो भाई एक ही राजा रे दो राणियां। अरे। और दो ही राणियां रा भाई बड़ी राणी रा पुत्र एक है। अरे। और छोटी राणी रा भाई पुत्र दो है। हाँ सा। और एक हगी बहन भी ही। अरे। बहन रे आपणे को भाणेज भी हो, जिणरो नाम बतावे पालू भाणेज हो। अरे सा। तो उण टेम रे मायने आपणे को अर्जन और सर्जन रे सगी बहन ही। अरे। और बहन भी बां भाइयां रे पक्ष रे मायने ही। अरे सा। और कियो भाई राज रो बंटवारो तो करां पण यूं नी करां। अरे। तो कि ददरेवा रे राज रे मायने म्हाने आधो राज देणो पड़ी। आधो राज देणे रो कयो जणा विक जी। अरे। अरे गोगो जी महाराज देखर बोलिया, भाई राज है जको कोई मांग्योड़ो मिले को नहीं। तो राज मिले तलवारां रे पाण। अरे। राज मिले सूरवीरता रे पाण। अरे। मांग्योड़ो राज थोड़ी मिले। अरे। और आपने सांभर रो राज दियोड़ो है। अरे। जो जाओ बेटा सांभर माथे राज करो। अरे। देखर बोलिया, नहीं सा। अरे। अर्जन सर्जन मंत्री कियो सा, सांभर रे माथे बठे कांई राज करां, बठे तो चारूं मेर झील ही झील पड़ी है। अरे। जो भी चीज पड़े जिणो लूण बण जावे। अरे सा। जणा कह्यो भाई बात तो, धरती तो भगवान बणाई है। अरे। इंसान रे हाथ रे मायने थोड़ी है। हाँ सा। हगळी जगह धरती माथे आपां थोड़ी जाणां भाई हीरा निपजे। अरे। है कठी पाणी खारो है, कठी पाणी मीठो है। अरे। कठी पर्वत पहाड़ संकला है तो कठी धोरा धरती है। अरे सा। और आ तो भगवान रे बणायोड़ी रचना है, इणे मायने इंसान रो बस चले को नहीं। आ बात कही विक जी। अरे। उण टेम में बोलिया, नहीं सा, म्हां तो ददरेवा रे मायनूं आधो राज लेवां। अरे सा। और इमो आधो राज लिया बिना राज छोड़ां को नहीं। तो कोई बात नहीं भाई, ले लेजो। अरे। अब यूं कर विक जी राज रे वास्ते आपत रे मायने अर बातचीत चर्चा हो गिवी है। अब बातचीत चर्चा हुई आपस रे मायने, घरे कलेश है जको आपणे को व्यापन वेगो दोनों राणियां रे बीच रे मायने। अरे। और दोनों ही राणियां रे पुत्रां रे आपणे को और राज रे बारे रे मायने टंटो चालू हो गियो है। तो कवि लोग बतावे भाई गोगोजी महाराज रो जको ब्याव है। अरे। जिणे मायने पहली राणी बतावे सरियल। अरे। और दूसरी ब्याव जको हुयो। अरे। जको की जगह हुयो अपणे विक जी मारवाड़ रे मायने कोलूमंड गांव है। अरे। और कोलूमंड गांव रे मायने बतावे के भाई पाबूजी महाराज। अरे। और बड़ा भैया बूढ़ो जी। अरे। बूढ़ो जी रे आपणे को लड़की ही। अरे। तो विक जी आपणे को उण समय रे मायने बतावे कि भाई दांदल वंश रे मायने। अरे। और राजा दांदल जी हा। अरे। राजा दांदल जी रे आपणे को दो ही संतान। अरे। जिणे मायने बूढ़ो जी और पाबूजी महाराज। अरे। तो पाबूजी महाराज भी आपणे को बहुत ही बड़ा लोक देवता मारवाड़ रे मायने हुया। अरे। छह सात बतावे कवि लोग सिद्ध पुरुष। अरे। अवतारी पुरुष जकां रे मायने पाबूजी, हरबूजी, रामदेव जी, गोगो जी, अरे। जाम्बो जी, अरे। जसनाथ जी महाराज, अरे। जम्बेश्वर भगवान, तो इणे सब रे मायने, ए सिद्ध पुरुषां रे मायने, अवतारी पुरुषां रे मायने है। अरे। तो आपणे को शेषनाग रो अवतार बतावे गोगोजी महाराज ने। अरे। लक्ष्मण जी रो अवतार आपणे को बतावे पाबूजी महाराज ने। अरे। कृष्ण भगवान रो अवतार ही बतावे रामदेव जी महाराज ने। अरे। तो इण प्रकार अवतारी और सिद्ध पुरुष आपणे मारवाड़ रे मायने खूब हुया। अरे। तो जिण टेम रे मायने बतावे कि भाई पाबूजी महाराज है जो पुष्कर री पेड़ी न्हाणे रे वास्ते गया। अरे। और उण जागा के पाबूजी महाराज रो पैर है जेको स्नान करता कोई फिसलियो। अरे। और उण पैर ने गोगोजी महाराज ढाब लियो। अरे। गोगोजी महाराज ढाब लियो, जणो गोगोजी महाराज रे और पाबूजी रे बतावे बहुत अच्छो परिचय हुगो। अरे। प्रेम भाव हुयो। अरे। और प्रेम भाव हुयो जणा आपरे बड़ा भाई बूढ़े जी री लड़की केलमदे परणाणे रो वचन कर दियो हो। और वचन कर परा और गोगोजी महाराज ने और बूढ़े जी री लड़की केलमदे ने परणाया। अरे। ज्यारे एक पुत्र हुया। अरे। ज्यारे एक पुत्र हुया, जां पुत्र रो नाम बतावे कि भाई केसरिया कंवर जी आपां कां नी। अरे। जो पहला अंधारो गोगो तो गोगोजी महाराज रो खुद रो, अबे चानणो गोगो है जको केसरिया कंवर जी। अरे। कंवर केवे बेटा ने। अरे। ठीक है नी? तो बतावे कि भाई पिता और पुत्र दोनों री संसार रे मायने पूजा वे। अरे। पुत्र भी पिता रे समान ही बहुत ही सिद्ध पुरुष हुया। अरे। महापुरुष हुया। अरे। इण वास्ते आपां अंधारो और चानणो दोनों ही गोगो मनावां। गोगोजी महाराज री पूजा अंधारे गोगा री करां, चानणा गोगा री केसरी कंवर जी री पूजा करां। अच्छा। तो केलमदे जी जो हा दूसरी राणी गोगोजी महाराज रे, अरे। ज्यारा पुत्र बतावे केसरिया कंवर जी ने। अरे। और दो ब्याव हुयोड़ा हा। अरे। और उण टेम रे मायने गुरु आपणे को गोरखनाथ जी महाराज अरे। मिलिया। अरे। तो गोरखनाथ जी महाराज हूँ विकजी बाने सब सिद्धियां प्राप्त हो लीवी है। सब सिद्धियां प्राप्त हुई तो उण टेम रे मायने बतावे कि इतनी सिद्धियां प्राप्त हुई गोगोजी महाराज ने। अरे। जो कितनी चीजां बांरे हमेशा साथे रेवती। अरे। तो विकजी कवि लोग बतावे। अरे। के भाई 9 दिनां रे मायने गोगोजी महाराज री बठे पूजा और गुणगान वेतो रेवे। अरे। गोगा मेड़ी रे मायने। अरे। और गोगोजी महाराज रो गोगा पुराण है। अरे। उणे मायने लिख्योड़ो भाई 33 कोटि जो आपणे देवी देवता है। अरे। 33 कोटि। अरे। 33 कोटि देवता री सिद्धियां वाने प्राप्त होयोड़ी ही। अरे। उणे बाद रे मायने 84 सिद्ध। अरे। आपणे सिद्ध पुरुष है जको, ए जको ये जो अलग, इणे अलावा 84 सिद्ध है। अरे। आपां कहेगा भाई नौ नाथ। अरे। और 84 सिद्ध। अरे। तो नौ नाथ गुरु गोरखनाथ जी महाराज मिलिया, गोरखनाथ जी महाराज रे हाथे नौ ही नाथां री सिद्धियां प्राप्त होगी। अरे। 84 सिद्धां री सिद्धियां जको प्राप्त होगी। अरे। 1,24,000 पैगंबर। अरे। इण धरती रे माथे उतरिया। अरे। और अलग-अलग रूपां रे मायने आन अलग-अलग बे आपणे को धर्म रो प्रचार करियो। अरे। और पूरी दुनिया ने ज्ञान दियो। अरे। तो उणे मायने 1,24,000 पैगंबर, 64 सिद्ध योगणियां, अरे। 22,000 पीर, अरे। ख्वाजा, अरे। और सात आपणे को देवियां, अरे। 23 कुतुबू, अरे। 12.5 पंथ, अरे। 52 वीर, अरे। और पांच पीर, अरे। 41 मलंग, अरे। और कबूले वीर, अरे। बेताल, अरे। और हनुमान जी महाराज, अरे। शनिदेव, अरे। काली माता, अरे। और गुरु गोरखनाथ जी महाराज। अरे सा। ए इतनी चीजां जिण टेम रे मायने और गोगोजी महाराज किसी भी जगह जावता, अरे। कोई भी कार्य, कोई भी लेन देन करता नी, अरे। इतनी चीजां रक्षा रे मायने हमेशा गोगोजी महाराज रे साथे चालती। अरे सा। इतना मतलब अच्छा वाने महापुरुष गुरु मिलिया गोरखनाथ जी। अरे। गोरखनाथ जी महाराज री कृपा हूँ इतनी चीजां गोगोजी महाराज ने प्राप्त होयोड़ी ही। अरे। और जो व्यक्ति बतावे कि भाई सच्चे तन मन लगाए, अरे। और सच्चे मन ध्यान लगार गोगोजी महाराज री पाठ पूजा करे, अरे। ज्यारे नी तो घर रे मायने कोई बात री कमी आवे। अरे। और सच्चे दिलूं हर साल में गोगो आवे। अरे। तन मनूं गोगोजी महाराज रे स्थान माथे जान नारियल चढ़ावे, पाठ पूजा करे। अरे सा। और बापजी ने याद करे तो उण घर रे सरप दूजो नेड़ो ही आवे को नहीं। कैसो विष है जको जोग वे नी, विष जोग बण्योड़ो वो भी टल जावे गोगू जी महाराज री पाठ पूजा करणो। अरे सा। अर घरे नेड़ो कोई नी प्रकार रो जहरीलो नाग दूजो आवे को नहीं। इणे वास्ते आजकल तो सपाखाना दवाइयां बण गई। अरे। और पुराणा जमाना रे मायने साइंस हो कोनी। अरे सा। उण समय रे मायने सब देवी देवता माथे काम विकजी चलतो। अरे। और आस्था माथे सब काम वेतो। आज तो भाई वेनम बण गो। अरे। दवाइयां बण गई। हाँ। और इण वास्ते कांई है के देश आजाद होणे रे बाद रे मायने सब प्रकार री दवाइयां है आज तो। अरे। आज जिण प्रकार आपां दवाइयां रो सहारो लेवां नी, अरे। उण प्रकार पौराणिक आदि काल रे मायने सब देवी देवता रे और आस्था माथे काम चालतो, आस्था माथे विश्वास राखता और उण विश्वास रे माथे भगवान हेलो हुणता और आपणे को वाली मनोकामना है जको सब भगवान पूरी करता आपणे विकास जी ने को। अरे। अब इण प्रकार आपणे को सिद्धियां प्राप्त हुयोड़ी। अरे। और बैठा राज करे। अरे। एक एक घड़ी लाख लाख री काढे। अरे। अड़ने अड़ो मामलो बणियो, बतावे कि गोगोजी महाराज रे अर आपणे को बड़ा राणी सा रे पीर रे मायने भतीजे रो जन्म हुयो। अरे। और जन्म हुयो और पीर हूँ लेवणे वास्ते हाजरियो आयो। अरे। और भेजियो बड़े लाड कोड ऊं के भाई जावो बाईसा ने लेन आओ। अरे। और लेवणे वास्ते आया। अन राणी सा गोगोजी आज्ञा मांगी। अरे। रवाने करिया। अरे। रवाने करिया, रथ लियोड़ा विकास जी जावे। अरे। और आपणे को रस्ते रे मायने अर्जन और सर्जन घात लगोड़ा बैठा हीज हा। अरे। और देखर बोलिया, सा म्हे आपने लूटां के। अरे सा। जणा राणी सा देखर बोलिया, ओ यूं कांई करो, एक ही घर है, एक ही परिवार है। अरे। और मैं आप रे भोजाई लागूं, बड़े भाई री पत्नी। अरे। थे म्हारा छोटा लाडका देवर हो। अरे। और आ बात करो जणा अच्छी लागे को नहीं। तो आपणे को आप विकास जी एक आदमी एक वे। अरे। अर आगे चार मिल जावे जणे एक रे हामी चार कांई करे? हाँ सा। हाजरियो घणी मना करी। अरे। मना करी तो ही बे पाल्योड़ा रिया को नहीं। अर कने हो जको जो भी जर जेवर रकम भाव आपरी कोशिश करी। अरे। अर राणी सा ने रीस आई। अरे। उण जगह हूँ रस्ते मूं ही पाछा आय गया। रस्ते मूं ही पाछा आया अर गोगोजी महाराज पूछ्यो, कांई बात हुई राणी सा, पीर जावता। अरे। अर पीर जावता रस्ते मूं पाछा कीकर आया? अरे सा। कियो सा, हमें कांई आपां राजपाट ददरेवा मूं नी दियो। अरे। इण बात रे माथे रियां बळियोड़ा अर्जन अरे। और सर्जन दोनों ही थारा मौसी रा बेटा, अचल रा बेटा। अरे। अर मना करी, पाल्योड़ा रिया को नहीं। और म्हारे साथ है जको भाई लूट खसोट री कोशिश करी। अरे। सोनो गहणो कने जो भी पैसा टका खर्ची ही। अरे। जको म्हां कनूं ले लिया। आ बात करे जणा विक जी, एक तो मिनख मिनख ऊं लड़े। अरे। जणा तो कोई बात नहीं। अरे। और अपणे कोई भी घर री आज जिनाना वे, लेडीज वे। अरे। अर कोई सफर में पीर दूजा जावे, अर वांरे कनूं कोई भी सोनो गहणो पैसा खोसणे री कोशिश करे, जो कड़े कड़े व्यक्ति ने रीस आवे। आवे है। अणने अर्जन और सर्जन विचार करियो कि आपां काम तो मोटो कर लियो हाँ। अब आपां ने गोगोजी छोड़े को नहीं। जणा कीकर करां? अरे। बे दोनों ही भाई आपणे को ढळिया अर जाई परा अर बादशाह रो शरणो ले लियो हो। बादशाह रो शरणो ले परो ने कियो, बादशाह हजूर, म्हे आपरी सेना रे मायने रेवां। अरे। अर आपरे हाथे रेख चाकरी करां। अरे सा। अर आपरे आगे नौकरी करां। अरे। अर म्हाने बड़ा भाई है जको म्हाने राज देवे को नहीं। इणे वास्ते आपने मने राज दिराणो पड़ी। अरे। कियो कोई बात नहीं, इणो कांई होच करियो। अरे। बादशाह कियो राज दिराई देवां। अरे सा। और बादशाह जको थां ठा के गजनी रो आतंकवाद हुयो। अरे सा। और हिंदुस्तान ने कई बार विकास जी लूटियो। अरे। बड़ा बड़ा सोमनाथ मंदिर और आपणे को कई अठे री सोने री मूर्तियां। अरे। बड़ा बड़ा मंदिरां रे मायनूं खजाना। अरे। और बड़ा बड़ा इतिहासकार बतावे कि 17 बार है जको गजनी आई परो। अरे। गजनी हूँ मोहम्मद गजनी। अरे सा। बादशाह हिंदुस्तान ने लूटियो। अरे। अड़ने ए भी जाई परा अर्जन और सर्जन बादशाह मिल लिया। मिल परा और देखर बोलिया, अटैक करो। अरे। तो उण जमाने रे मायने विकास जी रिपिया और होना पैसा टके भी मोटो धन कांई हो? अरे। गोधन। अरे सा। गोधन है जको अपणे भारतवर्ष रे मायने। अरे। और विशेषकर राजस्थान, गुजरात, जको पंजाब, हरियाणा एरियो नी। हाँ सा। इण एरिया रे मायने पुराणी टेम में कांई, आज भी कांई एड़ो कोई घर नी मिले। अरे। के जिण घर रे मायने दो चार गाय है, भैंस है, धीणो नी मिले। अरे। अर आज तो हमें जगह ही कम होगी। अरे। जमीन ही कम वेगी विकास जी, उण पुराणा टेम में जगह ही घणी ही। अरे। और जमीन ही घणी ही, सब बातें ही घणी ही, ठाठ हो, कोई कमी ही को नहीं। जणा खूब गायां राखता। अरे। और दूध घी रा विकास जी भंडार भरिया रेवता। अरे। घी दूध री कोई कमी ही को नहीं। और बड़ा बड़ा अपणे को राजावां रो राज हो। अरे। और प्रजा है तो ई साधन ऊं संपन्न ऊं, सब प्रकार ऊं संपन्न ही। अरे सा। जणा अपणो भारत देश है जको सोने री चिड़िया बासतो। हाँ सा। के भारत देश, के भारत रो कांई कहणो भाई, भारत देश तो सोने री चिड़िया है। हाँ सा। अब सोने री चिड़िया रो है दोनों भाई जाय और बादशाह ने कह्यो सा, गोधन बहुत है। अरे। मारवाड़ रे मायने। अरे। अर अजे तक आप मंदिर ही लूटिया तो बाहरला देशां रे मायने आपणे को गायां री बहुत कीमत है। अरे। और उण जमाना रे मायने जको बहुत ही ज्यादा ही। हाँ सा। और बादशाह री सेना आई। अरे। सेना आई परा और ददरेवा आसे पासे एरिया री सब गायां ही जको घेर लीधी है। तो बतावे भाई, गो रक्षा रे बारे रे मायने गोगो जी महाराज रो युद्ध हुयो विक जी। अरे। बड़ो भारी आपणे को और बहुत ही घमासान बीं मायने युद्ध हुयो। अरे। और युद्ध रे मायने अर्जन और सर्जन और पालू भाणेज, ए तीनों ही बादशाह रे हाथे मिलियोड़ा सेना रे हाथे। अरे। और बादशाह री सेना रे हाथे बतावे गोगो जी महाराज रो बहुत ही बड़ो विकास जी युद्ध हुयो। अरे सा। तो विकास जी उण समय रे मायने आपणे को, तो विकास जी कवि लोग बतावे कि उण समय रे मायने गो रक्षा रे वास्ते गोगो जी महाराज वां गायां री रक्षा रे वास्ते बादशाह री सेना ऊं बहुत बड़ो युद्ध हुयो। अरे सा। और उण युद्ध रे मायने वीर गति प्राप्त करी। अरे। वीर गति प्राप्त करी विक जी, जणा बतावे भाई शीश जिण जगह रियो उण जगह शीश मेड़ी बाजे। अरे। और बहुत बड़ो मेळो भरीजे गोगा नाम रो। अरे सा। और धड़ जिण जगह गिरी, जिण जगह है गोगा मेड़ी। अरे सा। अब आपणे को बड़ो भारी युद्ध करते हुए गायां री रक्षा रे वास्ते जैसे अब वीर गति प्राप्त हुया विक जी। अरे। वीर गति प्राप्त हुया तो ही प्राप्त होणे रे बाद रे मायने आपणे को सब सिद्धियां कने ही। अरे सा। इणे वास्ते लोग दुनिया दिखावटी है जको सबां रे वास्ते के भाई गोगो जी महाराज पड़दे वेगा। अरे। और युद्ध में वीर गति प्राप्त होगा। अरे सा। तो सब दुनिया रे मायने तो आ ई हलचल ही। अरे। और युद्ध रे मायने सबां रे सामने वीर गति प्राप्त हुया गाय री रक्षा रे वास्ते। तो विकास जी इण प्रकार गायां री रक्षा रे वास्ते और गोगो जी महाराज आपरो बलिदान करियो। अरे। छत्री धर्म रो पालन करियो। अरे। और गायां री रक्षा रे वास्ते युद्ध लड़ता लड़ता वीर गति ने प्राप्त हुया। अरे सा। उणे आगे आपणे को स्टोरी जको आपां श्रोता ने बतावां। अरे। आ स्टोरी किसी इतिहास में तो है या नहीं, आपणे ध्यान नहीं है। अरे। कुचामण रो बहुत बड़ो एक कवि हुया। अरे। जकां रो नाम हो लच्छीराम। अरे सा। जिन्होंने मारवाड़ी ख्याल रो निर्माण करियो विकास जी। अरे। वे मारवाड़ी खेल बणाया। अरे। खेल रो मतलब कांई के भाई अलग-अलग राजा है, राणी है, नौकर है, चाकर है, इण प्रकार रा यूं रूप बणाई बणाई परान स्टेज रे माथे रंगमंच। अरे। जको आपां देखां गांव गांव में रामायण आवे। अरे। और वे राम जी, सीता, हनुमान जी, रावण बण परान जी रामलीला बतावे नी। अरे। जिण प्रकार कुचामण रा कवि लच्छीराम बणायो मारवाड़ी ख्याल। अरे। जिणमें मारवाड़ी ख्याल में गोगो जी महाराज रो, पाबू जी, रामदेव जी और अमर सिंह जी राठौड़, ठीक है नी? अरे। और भगत पूरणमल, जिता जिता आपणे अठे धार्मिक जिता भारतवर्ष रे मायने हुया। अरे। बां सबां रे बे मारवाड़ी ख्याल बणायो। अरे। मारवाड़ी ख्याल रे मायने मैं इणूं आगे जकी बात बताऊं, जकी कवि लच्छीराम जी री लिखियोड़ी है। अरे सा। आपां तो बीने जो रचना अजय कियो मारवाड़ी ख्याल बीं आधार माथे बतावां। अरे सा। के बतावे, एक पड़दे होणे रे बाद रे मायने भी गोगो जी महाराज शेष शरीर धारण कर अरे। और राणी मिलणे वास्ते आवता। अरे सा। और राणी सज धज न बाने स्थायी जगह बतायोड़ी ही। अरे। के उण जगह रे माथे आप आई परा मिलणो। अरे सा। जो रात रा कांई करे कि राणी सा आपरे रथ सिणगार। अरे। और विकास जी सिणगार कर परान तय जगह माथे जावे। अरे। और उण जागा गोगो जी महाराज आय परा। अरे। और आपने को से शरीर पाछो जैसो आपरो रूप हो, रंग हो। अरे सा। वैसो रंग रूप धारण कर। अरे। और राणी हूँ मिले। अरे। रात भर रेवे। अरे। सुबह री 4 बजे अन राणी आपरे रथ लेन पाछा मेल में आय जावे है। यूं करता, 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 करता विक जी कई दिन बीता। अरे सा। पण कह नी भाई, ये बातां वे जकी छाने रे को नहीं। अरे धीरे धीरे कोई चुगली हो जाय। अरे। अरे नौकर चाकर गांव एरिया रे मायने भाई इंसान घणा ही वे विक जी। अरे सा। अरे कोई जाय परान माता बाछल रे आगे चुगली कर दीवी है। कयो माता जी, अर आपरा पुत्र तो देखो बादशाह हूँ युद्ध लड़ता लड़ता इतो अच्छो गो रक्षा रे वास्ते और बलिदान करियो है। अरे। पूरी संसार रे मायने नाम हुयो है। अरे। अर जका ने जी राणी सा। अरे। जको रात रा सिणगार कर रथ ले। अरे। अर ना जाणे किन्नू मिलने जावे अर किन्नू मिले, जिण बात री कोई पतो ही को नहीं। माता बाछल बोली, रे आ कोई बात हो सके? अरे। म्हारे बेटा गोग चौहान री पत्नी। अरे। और रात रा किसी से मिले, आ हो ही सके को नहीं। बहुत ही सती और बहुत ही पतिव्रता राणी है। अरे। कयो सा, अगर आपने विश्वास नहीं वे, अरे। तो आप रात रा छाने कठे जावे जको पतो लगा लीजो। अब ए जगह नौकर चाकर कयो विक जी, वाने माता जी रात रा साथे ले। अरे। और मेल रे पेरो लगायो। अरे सा। जैसे ही रात रा राणी सरियल जी आपने को रथ ले रवाने हुया। अरे। और ए लारे लारे बीरो गया हाँ। अब बहता बहता जावे तो जिण जागा बतावे बहुत बड़ी बम्बी ही। अरे। और उण बम्बी रे मायनो सर्प रूप रे मायने प्रगट वेता। अरे। और सर्प रूप रे मायने प्रगट वे बम्बी में निकलन पुरुष रूप धारण करता। अरे। धारण कर परा और राणी बात चर्चा आती करता। जैसी पुरुष रूप रे मायने आया अर देख लिया हा। और माता जी देख लिया, नौकर चाकरी देख लिया। अरे। और माँ ने बा रीस आयोड़ी ही। अरे। माँ ने रीस आयोड़ी, कयो बेटा, बाकी तो युद्ध लड़ियो, बहुत अच्छी बात करी। अरे। पण उणे मायने भाई अपणे बेटी रे एक ही बेटो हो। अरे। और भाणु पालू री हत्या हो गिरी है। बाकी बात सब मन भायगी, पण आ बात मन नी भाई, बेटी रे एक ही बेटो हो। अरे। और वो युद्ध रे मायने कयो मैं आगे युद्ध लड़े, युद्ध रे मायने ठा थोड़ी पड़े भाई आगे कुण है कुण नी है, बे जो बादशाह रे तरफ युद्ध लड़ता हा। अरे। जणा बतावे कि माता जी है जो रीस रे माय कह दियो। अरे। के भाई मने मुख नी बतावणो। अरे। तो कयो माता जी मैं मुख थोड़ी बताऊं, आप खुद आया देखने वास्ते। अरे। जणा आज माँ और बेटा रे मिलाप हुयो, चर्चा हुई। अरे। और बाकी दुनिया ने तो किनी ठा ही को नहीं। और थे है जको आई परान आज मने चावो कर दियो हो। मैं तो म्हारे गुरु गोरखनाथ जी महाराज री सिद्धियां दियोड़ी। अरे। उण सिद्धियां रे हिसाब हूँ है जको रूप धारण कर अर आन राणी हूँ बातचीत करतो। अरे। और थे आ बात है जको आज पूरी दुनिया रे मायने प्रकट कर दी। अरे। जणा विक जी उणे मायने कवि लच्छीराम बतायो। अरे। के बठू माता जी एकदम देखिया पुत्र ने, बे रीस रे मायने हा और कयो जणा गोगो जी महाराज रीस कर और राणी सा ने कयो कि आपण जिण दिन पाछो जोग वे ही मिलां जरूर। अरे। पण एक बार मैं पड़दे हो जाऊं, क्यों लोगां ने ठा पड़गी। अरे। के इण जगह रात रा प्रगट वे और राणी साहब रे आपरे मिलन वे। अरे सा। ए राज माता जी भी अठे आयगा, ठा पड़गी, इण वास्ते कुछ समय रे लिए मैं पड़दे हूँ। अरे। तो वीर पुरुष जका हुया करे नी विक जी, वांरी कदी मृत्यु नी हुया करे। अरे सा। वे हमेशा अजर अमर हुया करे। अरे। और गोगो जी महाराज कने तो आपने ठा कई सिद्धियां ही गुरु गोरखनाथ जी महाराज री दियोड़ी। अरे। और सिद्ध पुरुष खत्म नी हुया करे। अरे। मृत्यु केवल शरीर ही हुया करे, आत्मा है जिकी अजर अमर हुया करे। अरे। और सिद्ध पुरुष हमेशा अमर है, इण वास्ते आज भी आपां पाठ पूजा करां देवी देवता री ने आपणे हेले हाजर वे। अरे सा। तो देवी देवता जका वे बे कदी खत्म नी हुया करे। अरे। वांरो खाली शरीर पड़दे हुया करे। अरे। बाकी हमेशा अजर अमर हुया करे। अरे सा। उण जगह बतावे विक जी के बम्बी रे मायनू सर्प बण परा और गोगो जी महाराज पड़दे हुया। अरे। और ठेठ इस्लामिक राष्ट्र मायने के मक्का मदीना बठे प्रकट हुया। अरे सा। उण जगह प्रकट वेई परान बठे भी आपरो ज्ञान प्रचार और वांने उपदेश दियो, जणा बठू के वांने पीर शब्द लागू हुयो। अरे सा। और मुसलमान भी ध्यावे गोगो जी महाराज ने। अरे। और इण वास्ते कहे के भाई पुजारी भी है जको मुसलमान है। अरे। पीरां रा पीर, वांने पीरां ने भी बहुत अच्छो ज्ञान दियो। अरे। पीर पदवी भी प्राप्त करी, जणा आपां तो केवां जहार वीर गोगो जी। अरे। और मुसलमान ध्यावे जको केवे पीर गोगा पीर केवे। अरे सा। पण चीज एक ही है। हाँ सा। जणा धीरे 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 कुछ समय बीती, माता जी विचार करियो रे भाई पुत्र है तो ए तो बहुत ही सिद्ध पुरुष है। अरे। और आवता आपरी राणी हूँ मिलता, आपरी सुख दुख री बातचीत चर्चा करता। अरे। और आपां जाई परा आ रचना देख परा मामलो गड़बड़ कर यो। हाँ। जणा बतावे के राणी सा और माता जी दोनों गुरु गोरखनाथ जी महाराज कने गया। अरे। और जान गुरु गोरखनाथ जी महाराज रे चरणां पड़। अरे। और बावजी हूँ अरदास करी। अरे सा। और माता जी कयो करां कांई बावजी, और म्हे रीस रे मांयने ही, और बाई रे एक ही भाणियो हो, वो भी युद्ध में काम आईगो। अरे सा। और उण वजह हूँ काफी समय बाद में माँ और बेटे रे मिलन हुयो। अरे। और म्हे रीस गुस्से रे मांयने के यो हो। अब आप गुरु हो और आप बड़ा सामर्थ हो। अरे। आप केवो तो ही पाछो म्हारो मिलन हो सके। अरे सा। बाकी मिलन वे को नहीं। जणा बतावे विक जी, गुरु गोरखनाथ जी महाराज आपरी सिद्धियों पाछा गोगो जी महाराज ने बुलाया। अरे सा। और बुलाई परा और आपने को पाछो माता जी हूँ और राणी सा हूँ पाछो मिलन करायो। अरे सा। मिलन करायो जणा मिलन वे परो बाजी लेन देन हुई जणा घरां परिवार आपने कोई विचार करियो भाई युद्ध में वीर गति प्राप्त होगी। अरे। और प्राप्त होणे रे बाद में आगी तो शरीर, आगी चढ़ने घोड़ो। अरे। और आगी बिल मूं निकले उण टेम रे मांयने नाग रो रूप। अरे। और आपने को बारे निकलती हागी वो चढ़ने वास्ते घोड़ो और हागी वो राजाशाही शरीर। अरे। और वो लेण देण आचार विचार जणा माता जी ने गुरु गोरखनाथ जी महाराज कयो के बहुत सिद्ध पुरुष है। अरे। और कई सिद्धियां प्राप्त करियोड़ी, इण वास्ते अजर अमर है। अरे। और जड़ तक आ धरती पृथ्वी रहवे, जड़ तक म्हारे शिष्य री संसार में पूजा होणी चाहिए। अरे सा। और गोगो जी महाराज कयो भाई जिणी जगह जिणी गांव रे मायने म्हारो स्थान बणाय। अरे। और पत्थर रे माथे नाग कोरणो। अरे। पत्थर रे माथे नाग कोर। अरे। क्योंकि म्हारो नाग रो ही रूप है। अरे। शेष नाग रो ही अवतार है। अरे सा। इण वास्ते पूतळी रे माथे नाग है जको कोर। अरे। और उण जगह म्हारी स्थापना कर दी। हाँ सा। और जो भी लोग मने सच्चे मन ऊं तन मन ऊं ध्याई, अरे। जकां रे मैं हेले हाजिर वे हूँ। अरे सा। और सब प्रकार रो दुख संकट है जको मैं मेटूं। अरे सा। जणा बा बात आगे आगे, आगे आगे, आगे आगे विक जी ने कू कोई भी बात फैलिया बिना थोड़ी रहे। हाँ सा। अब ज्यूं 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 बात फैलण लागी। अरे। और जिण जिण जगह आपने को शीश गिरियो, जिण जगह शीश मेड़ी बणाई दी। अरे। धड़ री जगह गोगा मेड़ी। अरे। और कयो भाई अंधारी नमरा म्हारी पूजा वेला, चानणी नमरा पुत्र री पूजा वेला। अरे। जणा दो गोगा बणिया, चानणा और अंधारा। अरे सा। और गांव गांव रे मायने आगे आगे पर्चा देणा शुरू करिया विक जी। अरे सा। जणा हर गांव गांव रे मायने गोगो जी महाराज री स्थापना। अरे। हर गांव गांव रे मायने कयो भाई म्हारो जठे स्थान बणाओ जठे खेजड़ी रे नीचे बणावणो। अरे। खेजड़ी दरखत ने ज्यादा माने। अरे सा। क्यों खेजड़ी है जको अपणी एक तरीके री मारवाड़ री तुलसी है। अरे। और खेजड़ी रे वास्ते आपने ठा है कि विश्नोई समाज रे मायने 363 जणा बलिदान करियो। अरे सा। तो खेजड़ी है जो बहुत ही पवित्र है अपणे मारवाड़ रे मायने, तुलसी रे रूप रे मायने पूजां आपां खेजड़ी ने। बिल्कुल सा। जणा गोगो जी महाराज कयो भाई जो भी गांव गांव रे मायने म्हारे नाम रो खेड़ो बणाई देणो। अरे। के भाई वो गोगो जी रो खेड़ो है। हाँ सा। और उणे नीचे स्थान बणाई परा और जो भी गांव बस्ती रा लोग मने नारियल चाढ़ी नमरा। अरे। भादवे री नमरा पूजा करी। अरे। और आडे दिन भी पूजा करी, सच्चे दिलों मने याद करी नी। अरे। वां सब भगतां रे मैं आई परो ने हेले हाजिर वे हूँ। हाँ सा। और जो मने तन मन ऊं ध्याई जिण भगत रे कोई दुख कष्ट नेड़ो ही आवे को नहीं। जणा विक जी थां ठा गुरु गोरखनाथ जी महाराज इनका गुरु। अरे। और इतनी थां ठा गुरु री कृपा हूँ तपस्या करी गोगो जी महाराज बाद रे मायने। और सिद्धियां प्राप्त करी। अरे। और वां सिद्धियां रे वजह वे सिद्ध पुरुष बाजिया। अरे सा। और गांव गांव रे मायने वांरा स्थान बणिया। अरे। और पूरी संसार रे मायने गोगोजी महाराज री पूजा चालू हो गिवी है। जणा आपां हर साल भादवे रे मायने अंधार और चानणो गोगो मनावां, गोगोजी महाराज री पूजा करां। हाँ सा। और संसार रे मायने गोगोजी महाराज लोक देवता बहुत बड़ा प्रसिद्ध हुया। तो इण प्रकार दोस्तों, ऐसे तो गोगोजी महाराज रो बहुत बड़ो इतिहास है और बहुत ही बड़ो गोगोजी महाराज रो गोगा पुराण बणियोड़ो है। अरे। हालांकि मैं तो नी पढ़ियो दोस्तों, मैं तो जेड़ी सुणी बूढ़िया कनूं, जेड़ी आपने सुणाई हूँ। बिल्कुल सा। इण वास्ते कोई प्रकार री भूल चूक गलती त्रुटि वे तो क्षमा करजो और वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ीक लागी। अरे। और अबे दोस्तों 15 दिनों घरे आया हां राते, अबे रोज आपरी सेवा रे मायने बढ़िया बढ़िया ज्ञान री और इतिहास री बातां सुणावता रेवांला, जको हमेशा सुणता रहजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो सा।